मोरे गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवस नहीं। मया बिना ए जवानी हे बिरथा, काबर मया के मजा तैं लेवस नहीं। चुमन दे, चुमन दे, चुमन दे। तोरे गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवस नहीं। अरे हितवा बर मितवा अउ बैरी बर टड़का, सिधवा बर सिधवा अउ नइते डोमी करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। हाँ, जल्दी जल्दी बोल, का लगाना हे? मोर भी लिख देना भैया, मोर 125 लिख दे। मोर छोटका लिख दे, मोर छोटका लिख दे। 20 रुपए के लिख देना भैया। नहीं, नहीं, मोर 30 के। जल्दी कर देना। मोर 15 रुपए की, मोर 15 रुपए की। तीन चार की जोड़ी लिख दे। तोर कतका के? नहीं, नहीं, मोर 20 के। हाँ भैया, मोर भी लिख देना। 20 के तीन पाँच। तीन पाँच। हो गए तोर 20 रुपए के दो चार। तीन छह 20 रुपए। हाँ, हाँ, हो गया, हो गया, जल्दी करना भैया। साले पूरा पेपर हर हत्या अउ बलात्कार के खबर ले भरे पड़े हे। नान नान लइका मन संग अत्याचार होथे अउ बलात्कार होथे। अइसे मन ला तो फांसी चढ़ा देना चाहिए। फांसी में नहीं भैया, अइसन कुकुर मन ला तो साले नपुंसक बना देना चाहिए, तभे तो ओकर मन के दिल में डर रही गा। अरे बंदूके नहीं रही तो गोली कहाँ चलही? हाँ। अरे ये कहाँ? ए घनश्याम बाबू बिहनिया ल कहाँ जाथे? कहीं डोकरा निपट तो नहीं गे? अरे नहीं, अइसन रहतिस तो पूरा गांव ला पता चल जातिस। आओ, आओ, आओ। वो कहा के? हाँ रंगीला सेठ, मैं जगह में पहुंच गया हूँ। एक नंबर की जमीन है, शहर से लगे हुए। अरे आप तो कॉलोनी बनाए के तैयारी शुरू कर दो, मैं फिर बाद में बात करूँ। घनश्याम जी, ये कब तक हो जाही रजिस्ट्री? बहुत जल्दी करा दूँ रजिस्ट्री, फिकर मत करो। हाँ तो घनश्याम भाई, कहाँ से कहाँ तक है आप मन के जमीन? कहाँ से कहाँ तक के का मतलब है कपूरचंद जी? ये जम्मो जमीन मोर है। लेकिन आप मन के हालत देख के तो कहूँ से नहीं लगे कि आप करोड़पति हो। का खाक करोड़पति हूँ? बाबूजी हा तो मोला रोडपति बना डाले हे। कैसे? 6 महीना पहिली बाबूजी हा बहुत बीमार हो गे रहिस। डॉक्टर मन कहि दे रहिस हे कि बाबूजी हा कुछ दिन के मेहमान हे कहिके। इही चक्कर म मैं हा आप मन से जमीन के एडवांस ले डारे हूँ। ये सोच के कि बाबूजी के बीते के बाद ये जमीन आप मन ला दे देहूँ कहिके। फिर का? फिर मुसीबत ये बात के हे कि बाबूजी हा वसीयत लिख दे हे कि मोर जियत ले मोर जमीन के एक टुकड़ा भी कोनो बेटा हा बेच नहीं सके। लेकिन ये बात तैं मोला पहिली काबर नहीं बताएस? पहिली बता दे रहतेंव तो आप मोला एडवांस नहीं देतेंव। फिर आप फिकर झन करो, बाबूजी बहुत सीरियस हे, कभू भी निपट सकत हे। अरे, कर फोन हे। हेलो, हेलो, हाँ, हाँ मीना, का? बाबूजी? अच्छा, हाँ, हाँ, नहीं, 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 मैं जल्दी आत हूँ। अरे बस, बस पहुँचत हूँ, जल्दी पहुँचत हूँ। अरे आत हूँ, आत हूँ, आत हूँ, हाँ, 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 हाँ। का हो गे घनश्याम जी? कपूरचंद जी, वो बाबूजी हा बहुत सीरियस हे, लगथे मैं हा करोड़पति बन जाहूँ। हे भगवान, मैं जात हूँ। अरे घनश्याम जी। हाँ? अरे मैं आप मन ला गाड़ी में छोड़ देता। अरे आप मन जमीन देखो, मैं अभी। पैसा, ए पैसा, ओ पैसा, हुर हुर पैसा, देख रे पैसा, आन दे पैसा, जान दे पैसा, पैसा रे पैसा, अरे पैसा रे पैसा, सोना नहीं चांदी, इतना इतना पानी, अरे बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपया। अरे बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपया। चाय बड़ा मस्त बने हे यार। ये सब अमृतमय दूध के कमाल हरे। झकला भैया। हाँ? तैं कुछ नहीं लगाथस का? डमरू भैया, पैसा कौड़ी नहीं हे, फिर तोला देना माने डूबत खाता में देना हे। सबले बढ़िया काम तोर आय डमरू, पांचों उंगली घी मा अउ सर कढ़ाई मा। पैसा तो तैं कमाथस यार डमरू। मैं कहाँ कमाथंव यार, सबो पैसा तो भाई मन कमाथे, मोला बस कमीशन ही मिलथे। मेहनत तैं करथस, फल तोर भाई मन खाथे। मोर भाई नहीं यार, शहर के भाई मन। शहर में डॉन मन ला इज्जत ले भाई बोलथे भाई। इज्जत ले? या डर ले? अरे डर ले नहीं, इज्जत ले। अरे, ये घनश्याम बाबू ला का होगे यार? अभी तो मोटर में गे रहिस, अउ अब साइकिल में आथे। लगथे डोकरा निपट गे। हाँ? हाँ। भकला, डोकरा अतेक जल्दी मरने वाला नहीं हे यार। भकला, डोकरा सीरियस हे, कुछ भी हो सकत हे। तैं तो अइसे कइसे जाना माना डोकरा के जनम कुंडली जानत हस। हाँ, वइसे समझ ले। अगर तोला यकीन नहीं होते तो शर्त लगा ले। शर्त? हाँ, शर्त, कल के सूरज ला डोकरा नहीं देख सके। त ठीक हे, लग गे 500 के शर्त। हाँ। डोकरा अभी नहीं मरने वाला। मोरो 200 के। मोरो 300 के। सबके लग गे। चलो ठीक हे। साले झकला, अभी कहत रहिस हे कि एको कौड़ी नहीं हे, अउ अभी 500 के शरत लगात हे। तोला का लगथे मदन, ये डोकरा ह आज टपक जाही? फेर मोला तो नहीं लागे। अरे शुभ शुभ बोल मदन, शुभ शुभ बोल। तैं तो सब जानथस। जतका पैसा हमन घनश्याम ला ये जमीन के दे दे हन ना, ओकर ले कई गुना ज्यादा दिल्ली वाले सेठ से ले ले हन। अगर जल्दी रजिस्ट्री नहीं कराबो ना, तो दिल्ली वाला रंगीला सेठ हमर दिल में छेद कर दिही। लेकिन हमन कर भी का सकत हन? कर सकत हन मदन, सब कर सकत हन। अगर डोकरा खुद ब खुद मर गे तो ठीक हे, नहीं तो हमन डॉक्टर साहब, सब ठीक तो हे ना? हालत बहुत खराब हे, कुछ कहे नहीं जा सके। कोनो खतरा के बात तो नहीं हे ना डॉक्टर साहब? आप मन संसो झन करो, जोन भी बात हे घनश्याम बाबू ल बता दूहूँ। ठीक हे, मैं चलत हूँ। दीदी, ये राजू नहीं दिखत हे, कुछ काम ले भेजे हो का? नहीं तो, होही किचन मा। किचन ले तो मैं अभी आए हूँ, घर में अतका काम पड़े हे, अउ ये साहबजादा के अता पता नहीं हे। मैं देख के आवत। राजू, ए राजू! बोलो बजरंग बली की जय। हे भगवान, हे बजरंग बली, मोर बाबूजी ला बने कर दे बजरंग बली। काबर के तैं तो जानत हस ना कि ये दुनिया म बाबूजी के सिवा मोर अउ कोनो नहीं। ओला बने कर दे, ओला बने कर दे भगवान। मैं जात हूँ। अउ हाँ भगवान, कहूँ तैं ये तो नहीं सोचत हस कि एखर बाबूजी ला बने करहूँ त मोर का फायदा? काबर के तोर भगत मन तो तोला हजारों लाखों रुपया के चढ़ावा चघाथे, फेर मैं तो गरीब हूँ भगवान। फेर हाँ भगवान, अगर तैं मोर बाबूजी ला बने कर देबे ना, त मैं हाँ, 21 रुपया के नारियल चढ़ाहूँ। हाँ भगवान, मोर बाबूजी ला बने कर दे भगवान। राजू, प्रसाद ले ले बेटा। हाँ पंडित जी, अरे हाँ, अरे ये प्रसाद तो मोर बाबूजी के दवाई हे। हाँ। बाबूजी, ये देखो, मैं ह मंदिर ले प्रसाद लाने हूँ, एला खा लूहू, त आपके तबीयत ह जल्दी से अच्छा हो जाही। राजू, काय खवाथस बाबूजी ला? प्रसाद हे भौजी। मत खिला, डॉक्टर ह मना करे ना कुछ भी अनाप शनाप खवाए बर। छोटे भौजी, ये अनाप शनाप नो हे, ये तो भगवान के प्रसाद आय। प्रसाद होय या कुछ होय, मना हे मतलब मना हे। अउ तैं कहाँ गे रहेस अतका जुआन ले? मंदिर गे रहेंव। घर म अतका बूता परे हे, अउ तोला घुमाई सुझात हे। अब चल इहाँ ले, चल, चल बोलेंव ना। बाबूजी, ला खा ले, तैं जल्दी से अच्छा हो जाबे। मैं काली अउ लाहूँ। राजू! आत हँव भौजी। हाँ, हेलो। हाँ, कतेक के पट्टी हे? 50,000 के? कहाँ से? हाँ, संतोषी नगर चौक। ठीक हे, हो जाही। हेलो। हाँ, 280, मेंडी। हाँ, ठीक हे। हाँ, कौन? डमरू? हाँ, भाई से बात करात हूँ। भाई, डमरू के फोन आए हे। बोल डमरू, का खबर हे? भाई, गांव म धंधा थोड़ा मंदा चलत। मंदा चलत हे त गांव में का करत हस? कल से आईपीएल मैच शुरू होवत हे, शहर आ जा। अब भाई, आप फोन झन रखू, बहुत जरूरी बात करना हे। टाइम खोटा मत कर, जल्दी बोल, का बोलना हे? भाई, हमर गांव में ना एक डोकरा हे जो मरने वाला हे, लेकिन मरत नहीं हे। ठीक हे, मार देबो। हाँ। कतक के सुपारी? नहीं, नहीं, मारना नहीं हे भाई। डोकरा मरही कि बांचही, ये बात ऊपर पूरा गांव म आए दिन शर्त लगत हे। समझ गे हों, सब समझ गे हों। फिर आज तक मैं बहुत चीज में पैसा लगाए हों, घोड़ा के रेस म, सट्टा के केस म, आईपीएल के शोर म अउ शेयर के होड़ म। अब डोकरा मरही कि नहीं, ओमे पैसा लगाना हे। सुन बे डमरू, पूरा गांव ला सट्टा के आगी मा झोंक दे, ताकि ये आगी मा हमन अपन हाथ सेक सकन। ये दूध वाली कहाँ मर गे वो? तोर भैया बिहनिया ले चाय चाय कहिके मोर दिमाग ला खा दे हे। तैं ओकर गोठे झन गोठिया कर वो मोर आगू में। नमस्ते दूध वाली आंटी। ओहो बेटा, मैं तुमन ला कतका बार समझाओं कि तुमन मोला दूध वाली आंटी झन बोले करो। आंटी ला आंटी नहीं बोलबो का, घंटी बोलबो? तुमन मोला जब आंटी बोलथो ना, तो मोला लगथे कि मैं बूढ़ी हो गे हूँ। का मैं तुमन ला बूढ़ी दिखथों? नहीं, अभी तो आप जवान हो, सुंदर हो। वही तो, तुमन मोला दूध वाली आंटी नहीं, बसंती दीदी कहे करो। अगर तुमन मोला दीदी कहू ना, तो मैं तुमन ला रोज चॉकलेट दूहूँ। Thank you aunty. फिर आंटी। सॉरी दीदी। हाँ, अब ठीक है। दीदी, दूध। ए कोनो बेरा ए दूध लाने के? सॉरी दीदी, वो का हे कि मोर गाड़ी हे ना, वो पंचर हो गे रहिसे, यही कारण लेट हो गेंव। लबरी कहीं के, काबर नहीं कहत हस कि रद्दा में मोर यार मिल गे रहिसे, ओकरे संग बकबकावत रहेंव। दीदी, आप कुछ कहेव का? मैं काबर कुछ कहूँ? वो दीदी, बाबूजी की तबीयत कैसे हे? वइसनेच हे वो, जइसे पहिले रहिस हे। दीदी, वो घनश्याम भैया अउ किशन बाबू कहीं गे हे का? दिखत नहीं हे। तोर भैया अपन कमरा म हे, अउ किशन बाबू कहूँ घूमे ल गे हे। अउ कुछ पूछना हे? नहीं, नहीं, अउ कुछ नहीं पूछना हे। मैं जावत हूँ। काली आहूँ। देखेस दीदी, कतेक होशियार हे औरत ह। नकटी ह बड़ चालाकी ले पूछ लिस कि आपके देवर घर म हे कि नहीं हे। उषा, ते फेर शक करे बर लग गेस वो? अरे पगली, वो अइसनेच पूछ लिस होही। शक के बातेच हे दीदी, अब देख ना, जेठ जी ला भैया, वो आपके देवर ला किशन बाबू। पता नहीं का जादू डारे हे मोर किशन ऊपर, अब वहू एकरे ऊपर झपाए पड़त हावे। मोर देवर अइसे नहीं हे वो, बड़ सिधवा हे। कोई सिधवा नहीं हे, ये सब मरद मन एक बरोबर होथे। इमन ला घर के खाना ले जादा बाहिर के खाना ह मिठाथे। अब देख ना, अतका जुवार ले कहाँ गे हे, तेकर कोई अता पता नहीं हे। पता नहीं कहाँ बांसुरी बजावत होही ते। भैया, ए भैया। अरे, अरे, अरे। छोटे भौजी, यही त किशन भैया फिसल गे। जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। ए राजू, वीडियो बंद कर। तुमन सुते रहू कि उठू? सुते रहूं। का? नहीं, नहीं, उठा दो ना। ए बसंती, तोर आँखी नहीं दिखे का? चलत फिरत आदमी ऊपर झपाए पड़त हस। उषा, ये मोर ऊपर थोड़ी झपा रहिसे, बल्कि मैं एकर ऊपर झपा गे रहेंव। का? सुनत हस दीदी, काय कहत तेला? वाह, भौजी कोई भैरी थोड़ी हे जो नहीं सुनही। कैसे भौजी? हाँ, मैं सब सुनत हूँ। देखत हस दीदी, कतक सिधवा बनत तेला। ये सिधवा नहीं हे, एकर दिल में मैल भरे हे, मैल। आय? मोर दिल में मैल हे? कहीं हार्ट अटैक हो गे त लेना के देना हो जाही। हे भगवान, अब चुपे रहो। दीदी, एमा किशन बाबू के कोनो गलती नहीं, गलती त मोर हे, मोला माफ कर दो। ए बसंती, हमर आदमी औरत के बीच में बोले के तोला कोई हक नहीं हे, तैं जा इहाँ ले। हाँ? ओ, उषा, ते ओला काबर चिल्लाथस वो? वो बेचारी का सोचत होही? अच्छा, वो बेचारी, मैं अत्याचारी अउ तैं ब्रह्मचारी। वाह, उषा, ते आजकल बहुत अच्छा तुकबंदी कर लेथस वो। मोर दिल में आगी लगे हे अउ तोला मजाक लगत हे। तोर दिल में आगी लगे? मैं अभी पानी डाल के ना आगी ल बुझा देत हूँ। हे भगवान, कैसे आदमी संग मोर बिहाव कराय? अरे वो, ते रोवत काबर हस वो? मोला तोर से बात नहीं करना हे। महूँ तोर ले बात नहीं करूँ। दीदी। भैया। अब मियाँ बीबी के कार्यक्रम समाप्त होथे। यहू सिरा गे साले ह। भैया। का हे? कुछु बात करना रहिस हे भैया। अरे पहिली ये करो के बात करो। पहिली आप खाली कर लो भैया, बात के का हे, कभू भी कर लेबो। अपन मर्जी ले कुछ नहीं कर सकों। ओ, अरे, ओहो, फिर सेठ जी के फोन आ गे, का बोलूं? हेलो। हाँ, हेलो, किशन, का होइस तोर बाबूजी के? हाँ, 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 सेठ जी। अब मैं थोड़ी देर में आप ला फाइनल रिपोर्ट देवत हूँ सेठ जी। वैसे बाबूजी बहुत सीरियस हे सेठ जी। का? सीरियस हे? तब तो बढ़िया बात हे भाई। ठीक हे, मिलत हन बाद में, हाँ? मैं बाद में बात करत हूँ। हाँ बोल, का बात हे? भैया, का बोलिस डॉक्टर हा? बाबूजी कब तक? कब तक? तोर कहे के का मतलब हे? अब मोर कहे के मतलब हे भैया, बाबूजी कब तक ठीक हो जाही? देखा तो तोला बाबूजी के बड़ फिकर रहिथे। रहना भी चाहिए। बाप के फिकर बेटा मन नहीं करही तो कोन करही? अब मोला देख, बाबूजी के फिकर म कइसे मुनगा काड़ी कस सुखा गेंव। हव भैया। तैं एक काम कर किशन, राधे ला फोन करके बला ले। बाबूजी के तबीयत खराब हे, कभू भी कुछु हो सकथे। लेकिन ओकर पढ़ाई भैया। पढ़ाई जरूरी हे कि बाबूजी? बाबूजी भैया। तब फोन कर देबे। जी भैया। राधे, अब झटकुन आ बे। हे लाल मिर्ची घलो आए हे, लाली टोपीस लगाए हे। लारी लारी होठ हावय, लारी लारी गाल हे। अरे का कमाल हे रे, अरे दिखे मा लाजवाब हे। खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। कॉलेज म आए हे लाल मिर्चा। खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। अरे कॉलेज म आए हे लाल मिर्चा। खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। मोर गणित के सवाल बिगड़ गे। मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। मोर गणित के सवाल बिगड़ गे, मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। तोला देख के गोरी, मोर केमिस्ट्री म आगी लग गे। अरे तोला देख के गोरी, मोर केमिस्ट्री म आगी लग गे। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। देख के सैंडल के तरी म तोर दिल पुक पुक करत हे मोर। देख के सैंडल के तरी म तोर दिल पुक पुक करत हे मोर। दिल के दरवाजा तैं खोल गोरी, बन जा तैं मोर घर वाले। अरे दिल के दरवाजा तैं खोल गोरी, बन जा तैं मोर घर वाले। मोर गणित के सवाल बिगड़ गे। मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। मोर गणित के सवाल बिगड़ गे, मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। तोला देख के गोरी, मोर मोर केमिस्ट्री म आगी लग गे। अरे तोला देख के गोरी, मोर केमिस्ट्री म आगी लग गे। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। हाय रे छाती म लागे जो कांपे, हाँ कांपे के किस्मत चमक गे। हाय रे छाती म लागे जो कांपे, हाँ कांपे के किस्मत चमक गे। कापी के जगह म रख ले मोला, बाय गॉड लॉटरी लग जाही रे। कापी के जगह म रख ले मोला, बाय गॉड लॉटरी लग जाही रे। मोर गणित के सवाल बिगड़ गे। मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। मोर गणित के सवाल बिगड़ गे, मोर फिजिक्स तो आज सिरा गे रे। तोला देख के गोरी, मोर केमिस्ट्री म आगी लग गे। अरे तोला देख के गोरी, मोर ताना ना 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 ना। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। हाय रे लाल मिर्ची, हाय रे लाल मिर्ची, कॉलेज म आए हे लाल मिर्ची। अरे यार, पूरे दिमाग की दही कर दी। इस लड़की को सबक सिखाना ही पड़ेगा। गलती मेरी है, मुझे सपना के साथ बदतमीजी नहीं करनी चाहिए थी। अरे यार, अपने जूनियर के साथ हंसी मजाक करना कोई गुनाह है क्या? हंसी मजाक करना कोई गुनाह नहीं है, लेकिन बदतमीजी करना गुनाह है। मुझे उससे माफी मांगनी चाहिए। बाबूजी! बाबू, आप हमन ला अनाथ करके काबर चल देव बाबू? उठ जाओ बाबूजी, हमन ला छोड़ के काबर चल देव बाबूजी? हमन आपके बिना नहीं रह सकबो बाबू। ए बाबूजी। बाबू उठ जाओ बाबूजी, बाबूजी उठ जाओ बाबूजी, बाबूजी उठ जाओ। बाबूजी। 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 चुप हो जा किशन भाई, चुप हो जा। जो होना रिहिसे हो गे। भगवान जो भी करथे, अच्छा करथे। ठीक कहत हस भाई। भगवान मोर प्रार्थना सुन लिस अउ ठाकुर साहब ला मुक्ति दिला दिस। का बोलेस बे साले? मोर बाबूजी के मरे के प्रार्थना करत रहिस बे? किशन भैया, आप पूरा गलत समझत हो। ठाकुर साहब आपके बाप नहीं, मोरो बाप रहिसे। आय? लेकिन बाबूजी तो कभू बताइस नहीं है कि ओकर तोरो घर आना जाना रहिसे कहिके। अरे यार, मोर मतलब बाप जइसे रहिसे। त अइसे बोल ना यार, महूँ डर्रा गे रहेंव। मोला ठाकुर साहब के दुख देखे नहीं जात रहिसे, तेकरे सेती भगवान से प्रार्थना करत रहेंव, हे भगवान, ठाकुर साहब ला ये बीमारी ले मुक्ति दिला दे कहिके। तब तो बहुत अच्छा काम करेस भकला। भगवान ह हमर प्रार्थना ला तो सुनत नहीं रहिसे, कम से कम तोरे प्रार्थना ला सुन के बाबूजी ला मुक्ति दे दिस। फेर क्रियाकर्म के बारे में का सोचे हो? एमा सोचना का हे, काली बिहनिया मुखाग्नि दे देबो। त ठीक हे, मैं चलत हूँ, कल बिहनिया मिलहूँ। जय राम जी की। जय राम जी की। मैं 1000 रुपए जीत गया हूँ, 1000 रुपए जीत गया हूँ। जात हूँ, तुरंत जाके वसूली करहूँ। 1000 रुपए जीत गया हूँ, 1000 रुपए जीत गया हूँ। अबे, अबे तैं अतेक बिहनिया बिहनिया ले का करे आगे हस बे? अबे 500 रुपया दे, मैं शरत जीत गया हूँ। डोकरा मर गे। डोकरा मर गे? कब? कल सांझ को। तोला कोन बताइस? अरे मैं अपन आँखी में देख के आया हूँ। जल्दी पैसा निकाल, मोर पैसा ला। चंदू करा घलो वसूलना है। लेकिन मैं कैसे मानों डोकरा मर गे कहिके? हाँ ठीक है, चल खुद ही अपन आँखी में देख लेबे। हाँ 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 हाँ, चल। हाँ चल चल चल। राम राम घनश्याम बाबू। राम राम। तुमन इहाँ, का बात हे? ठाकुर साहब के आखिरी दर्शन करे बर आए रहेन। आखिरी दर्शन? तुमन कहीं जात हो का? हाँ, हमन कहीं नहीं जात हन, वो ठाकुर साहब जाही। कहाँ जाही? वो कहीं नहीं जाए, घर में रही। देखे, कइसे कहत हे? ये तो घरेच में रही कहिके कहत हे बे। अबे गदहा भखानंद, ओ नहीं, ओकर बाप के प्रति मया बोलत हे, वो अपन दादा से बड़ मया करथे ना। अच्छा, अच्छा। तुमन खुसुर फुसुर का करत हो बे? दर्शन करे बर आए हो ना, जाओ दर्शन कर लो। सुनो, रोना धोना झन करहू, बाबूजी ला दुख पहुंचही। हाँ, देखे बे, अब यकीन होइस? हाँ भाई। चल। आए। देख तो, मुर्दा ला कइसे सुता दे हे, कफन तक नहीं ओढ़ा हे, ओहू ला बिस्तर में। अबे बड़े मन के बड़े बात हे, हमर अइसे थोड़ी हे कि तुरंत मरे कि तुरंत खदेड़े के बात करथे। लेकिन यार, ठाकुर साहब ला देख करके कोन बोलही कि ठाकुर साहब मर गए हे? अइसे लागथे अभी उठ के बैठ जाही। भगवान, ठाकुर साहब के आत्मा ला शांति देबे भगवान। अउ मोला लक्ष्मी दे। दे ना जल्दी पैसा दे, मोर हाथ खजवात हे। ए जकला भाई। हाँ भाई भकला। कोन खांसथे यार? भकला। मुर्दा ला पहली बार खांसत देखत हों यार। महूँ पहली बार देखत हों भाई। अब करना का हे भाई? करना का हे? भागना हे। भूत, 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 भूत। कति मेर हे भूत? ओती भूत, एती भूत, निकल जाही मोर मुंह। अबे कोन मेर हे भूत? कमरा में। अरे कमरा में तो मोर बाबू हे। उही तो भूत हे। अरे साले हो, मोर बाबू ला तुमन भूत कहत हो? आय? कहाँ चल दिस? साले मन पागल हो गे, जियत आदमी ला भूत कहत हे। उफ। चल यार राधे, कॉलेज का टाइम हो रहा है। चलते हैं बस। हाँ छोटू। हे। हाय, मेरा नाम गुलाब है। प्यार से लोग मुझे गुल्लू कहते हैं। क्या मैं आपकी कोई मदद कर सकता हूँ? जी नहीं। ओहो, पर मुझे तो आपकी मदद चाहिए ना मैडम जी, क्योंकि मुझे आपसे प्यार हो गया है। और आप तो जानती है, ये दिल तो बच्चा है, थोड़ा सा कच्चा है, और ये आपके होंठ देखकर मुझे किस करने का मन करता है। मुझे बदतमीजी बिल्कुल पसंद नहीं है मिस्टर गुल्लू उर्फ उल्लू। वाह, गुस्से में तो आप और भी सुंदर लगती हो। तो दोस्तों, हाँ भाई। इसे किस करना चाहिए कि नहीं? करना चाहिए ना बॉस। ओके, ओके, ए, तो ठीक है, कर लेते हैं फिर। क्या? राधे, छोड़, छोड़, छोड़ राधे। राधे, अब प्लीज मुझे माफ कर दो, मैं तुम्हें गलत समझ रही थी। माफी तुम्हें नहीं, माफी मुझे मांगनी चाहिए। हो सके तो मुझे माफ कर देना। राधे। बोल सियावर रामचंद्र की जय। दाऊ जी, मर्यादा पुरुषोत्तम जगत नियंता पारब्रह्म परमात्मा राम के लीला अथाह हे, अनंत हे, अगम हे, आज तक कोनो एकर पार ला नइ पाए। एकर कथा हे जौन मानुष तन के लिए बहुत ही जरूरी हे। राम नाम सुंदर करतारी, राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। टारी डा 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 डा, टारी डा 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 डा। टारी डा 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 डा, टारी डा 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 डा। ओहो, फिर सेठ के फोन आगे। अब येला का बोलों यार? आय, का बोलों येला? ए, काय भैया, जल्दी बोल ना। अरे यार राजू, एला बोल दे कि मैं घर में नहीं हूँ। नहीं, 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 एला बोल दे कि मैं मर गया हूँ। नहीं, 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 एला बोल कि मैं, हाँ, बाथरूम में हूँ। अरे बाथरूम तो मोला लगे, इही बोल दे ना। अबे मैं बोल सकते हूँ तो तोला काबर बोलते हूँ? अरे एला बोल कि मैं नहीं हूँ। भैया मैं तोर हाथ जोड़त हूँ, मोला बड़ जम के प्रेशर लगे, मोला जान दे। मैं नहीं जान दूँ। जब तक ते एला नहीं बोलबे कि मैं बाथरूम में हूँ, तब तक मैं तोला नहीं जान दूँ। पूरा फंस गया यार, ला दे। हाँ, बोल, बोल दे भाई, बोल दे। हेलो। अब, हाँ, किशन भैया बोले कि वो बाथरूम में है। ले। ये साले राजू ह मरवा दिस। हेलो, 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 हेलो। हाँ सेठ जी, आपकी आवाज नहीं आते, जोर से बोलो। हेलो। तोर बाथरूम होइस कि मैं आके कराऊं? होगिस सेठ जी। मोर पैसा कब लौटाथस? सेठ जी, मामला सीरियस तक पहुंच गे। बहुत जल्दी कुछु ना कुछु हो जाही सेठ जी। ओहो, अरे आजकल, आजकल करत करत अउ कतेक दिन लगाबे? जब पैसा लेना रहिसे तो मोर बाप बीमार हे कहिके कहेस, अउ जब दे के पारी आइस तो मोर बाप ला मरन दे कहिके कहथस। हाँ। देख, मोर पैसा नहीं मिलही ना तो मजबूरन मोला तोर घर में आए ला लगही, समझ गेस ना? नहीं सेठ जी, आप घर नहीं आहू, कहीं भैया मन ला पता चल जाही त सब लेना देना हो जाही। सेठ जी, आप मोला कुछ दिन के मोहलत दे दो, मैं जल्दी आपके पैसा ला लौटा दूहूँ। ओहो, पता नहीं कब एकर बबा मरही, त कब हमन बड़ा खाबो। वाह वाह रे ये बड़ा, आय हाय, वाह वाह रे ये बड़ा। उड़द के दाल पातल के चटनी, उड़द के दाल म पातल के चटनी बन गे हे एकदम कड़ा। ए राजू, दूध। तेहा रोज दूध दे म देरी काबर करथस वो? दूध मैं थोड़ी देथंव। त कोन देथे? दूध त मोर गाय देथे। फेर गाय भी दूध अइसने नइ देवय, उहू ला दुहे ल पड़थे। उही त मैं कहत हंव, फेर तें कब समझबे? मोर कहे के मतलब ये रहिसे कि के बड़ा भैया के बड़ा तैयार हो गे हे, ओला बड़ा नइ खवाहूं त भारी बड़बड़ाही। मोला जावन दे वो। त मोला बड़ा कब खिलाबे? तैं में का हे? ए ले। हाँ? अपन पहुंच गयो दादा। बुद्धू, पता नहीं कब समझही। बड़े भैया, ये बड़ा, मोला बाबूजी बर खिचड़ी लेगना हे। बड़बड़ाबे झन। राजू। बाबूजी, देखव, मैं का लाने हंव, आपके पसंद के गरमा गरम खिचड़ी। मुंह खोलव। बाबूजी, पता हे, मैं ह रात के का सपना देखे रहेंव? मैं ह सपना देखे रहेंव बाबूजी कि आप एकदम अच्छा हो गेव, अउ आप सफेद कुर्ता सफेद धोती मा पूरा गांव म घूमत रहेंव। हाँ बाबूजी, अउ आप ला देख के घनश्याम भैया, किशन भैया, राधे भैया अउ पूरा गांव वाला मन खुश होवत हे बाबूजी। ये का बाबूजी, आपके आंखी म आंसू? नहीं बाबू, रोवव झन बाबूजी, नहीं ते महूं रो दूहूं बाबूजी। झन रो बाबूजी, झन रो। हे भगवान, मोर बाबूजी ला अच्छा कर दे भगवान। तोला जान चाही ना, त ते मोर जान ला ले ले, फेर मोर बाबूजी ला अच्छा कर दे भगवान, मोर बाबूजी ला अच्छा कर दे। उफ। हट। पता नहीं ये गांव म रह के अउ कतका सजा काटे ला पड़ही। एसी के तो सपनाच रह गे, पंखा घलोक नसीब नहीं हे। जब देखो तब लाइटेच गोल रहिथे। त मैं ह कब काम आहूं? इही सब काम करे बर तो आए हों ए घर म। अरे मोर जान, ते अतेक गुस्सा काबर होथस? कुछ दिन के बात अउ हे, फिर मैं तोला सोना चांदी ले लाद देहूं। हटो जी, छोड़ो, रहन दो। तुंहर सब चिकनी चुपड़ी बात ला सुन सुन के ना मोर कान ह घलोक पाक गिस हे। एक ठक 100 रुपया के नथनी ला तो ला के दे नी सकेव, अउ कहिथव सोना चांदी म लादहूं कहिके। अरे मैं सच कहत हूं मीना, बाबूजी के मरे के बाद सब्बो घर द्वार, खेत खलियान बेच के हमन ना शहर जाबो, बंगला बना के रहिबो। अरे कार म घूमबो, कार म। सच? तुमन सच कहत हो जी? सच में? फिर मैं और आप ना हनीमून जाबो, हनीमून। हनीमून? ये कोन शहर के नाम हे वो? अब महूं ला का पता जी, वो टीवी के सीरियल में सुनथंव हनीमून जाबो कहिके, त महूं कहत हंव। ले चल ठीक हे, कोनो ला पूछ लेबो ये कोन से शहर हे, त हमन जरूर जाबो अब, ठीक हे? हाँ। मैं सब जान गेंव वो, ते वो बसंती के कारण मोर ले नाराज हस ना? मैं कसम खा के कहत हूँ, आज के बाद कोई भी लड़की के तरफ आंख उठा के नहीं देखूं। सच मा जी, ते बसंती कोती नहीं देखस ना? अरे, ते नहीं जानस, मैं ना, मैं तोर ले बहुत मया करथूं वो। कइसे जानहूं? कभी बताए हस? आज मैं तोला बतात हूँ कि मैं तोर ले कतका मया करथूं। बिल्ली ह चूहा ले, डॉक्टर ह मरीज ले, नेवला ह सांप ले। बस, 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 अइसे मया करथस ते मोर ले? हे भगवान, हाँ? मैं तो समझत रहेंव ते कहिबे लैला ह मजनू ले, हीर ह रांझा ले, अउ अउ का? कर देस ना पुराना टाइप के बात। अरे उषा, मैं तोर ले लेटेस्ट मया करथूं वो। मैं कइसे जानहूं कि ते मोर ले कतका मया करथस? ओकर बर तोला ना मोला 5 मिनट के समय देला पड़ही। ते मोला अभी बता। ठीक हे, 2 मिनट। नहीं केहेंव ना। 1 मिनट। अभी बता बोलेंव ना। एकर ले कम समय में मैं नहीं बता सकूं। अच्छा ठीक हे, अब जल्दी बता, मोर कान ह तरस गे हे सुने बर। पहिली आँखी ला बंद कर। आँखी ला काबर? मोला शरम आथे। चल ठीक। हाँ, ये ह तो अपन आँखी ला बंद कर दिस। अब आप मन भी अपन आँखी ला बंद कर दो, मैं 1 मिनट बाद आपसे मिलत हूँ, ठीक हे? आजा। बाबूजी, अब मोर का होही बाबूजी? मोर बाबूजी। ए जी, ए जी, उठो तो। काय? काबर नरियाथस? अरे बाबूजी के कमरा ले काकरो रोए के आवाज आवत हे। ये तो गायत्री कस आवाज लगत हे। गायत्री? ये अभी ले काबर आगे? अब तो ये हमर मन के जीना हराम कर दिही। मैं बलाए हूँ। बाबूजी सीरियस हे ना, तेकरे सेती। लेकिन दीदी अतेक काबर रोवत हे? कहीं बाबूजी मर तो नहीं गे? हो सकत हे। तोर मुंह म घी शक्कर। चल, जाके देखथन। हाँ, चल। अब तैं कहाँ जात हस? बाबूजी ला देखे बर। चड्डी मा? ये मोर लुंगी कहाँ चल दिस वो? घूमे बर गे हे। तो बता के जाना चाहिए ना, हैं? लुंगी कइसे घूमे बर जाही? तहूँ ना बहुत मजाक करथस वो। अब देख, ये कहीं होही। हैं? ये लुंगी कहाँ चल दिस साले? ये मिल गया। हाँ, अब चल। चल, चल। बाबूजी, बाबूजी, तोला का होगे बाबूजी? तैं कुछु बोलत काबर नइ हस बाबूजी? तैं कइसे चुप होगे बाबूजी? बाबूजी, बाबूजी, बाबूजी। चुप हो जा गायत्री, चुप हो जा। अरे झन रो, चुप हो जा। तैं ऐसे रोबे तो बाबूजी ला तकलीफ होही। भैया, बाबूजी ला कुछ हो जाही त हमन कोन ला बाबूजी कहिबो? जब के तब सोचबो दीदी, कोनो ल भी बाबूजी कहि देबो। कैसे भैया? चुप बे। बाप के खेती लगे हे का कि कोनो ला भी बाबूजी कहि देबे तैं? मीना, गायत्री ला कमरा में ले जा। हाँ। भुखा गे होही बेचारी हा, खवा पिया दे। गायत्री, चल। खराब हो गया। झन रो गायत्री, चुप हो जा। ते बइठ, मैं तोर बर नाश्ता लेके आवत हूँ। थोकिन जल्दी लाबे भौजी, बड़ भूख घलो लागत हे। हाँ। रो रो के तो मोर मेकअपेच खराब होगे। हेलो, हाँ जी, मैं पहुँच गे हँव। बाबूजी हा एकदम सीरियस हे, कभू भी कुछ हो सकत हे। हाँ, हाँ, मैं सब समझ गे हँव। जब तक मैं अपन हिस्सा नइ ले लूँ ना, इहाँ ले हटने वाली नइ हँव। हाँ, हाँ, ठीक हे, तुमन अपन ख्याल रखो, ठीक हे? अब मैं रखत हँव, बाद में बात करहूँ, हैं? सुन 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 मया पीरा के संगवारी रे, आजा मनवा तीर आजा रे, आजा रे। बाबूजी, मोला अच्छे से याद हे बाबूजी, जब मंदिर म मेहा बइठे रहेंव, मोर माँ बाबूजी के देहांत के बाद, अउ आप आएव, अउ आके मोर सर म हाथ रखेव, मोला अइसे लगे रहिस बाबूजी, जइसे भोला बाबा खुद मंदिर ले बाहिर म आगे हे। एक वो दिन हे, अउ एक आज के दिन हे। जब जब आप ला देखथंव ना, त अइसे लगथे जइसे शिव भगवान ह मोर सामने म आगे हे। एकरे सेती आप ला देख के मेहा एके चीज बोलथंव का, जय भोला बाबा के। भैया, पैसा चाही। हाँ? पैसा? का बात हे? लाना हे। का लाना हे? हाँ। तोर मुंह नइ हे का? बोल नइ सकस? चिकन। चिकन? हव। गायत्री दीदी ह केहे कि रात म देसी कुकरी के बिरयानी खाहूं कहिके। ये गायत्री ह बीमार बाप ला देखे बर आहे कि डिनर में आहे? ए ले। अउ सुन राजू, थोकिन जादा बना लेबे मोरो बर। समझ गेस? समझ गेंव। का समझेस? जादा लाना हे। हाँ। रामचंद्र कह गए सियाले, अइसे कलजुग आही। गधा गधी मन खाही कुकरी, कुकरी अइसे मर जाही। अरे, अरे, अरे। कहाँ जात हस राजू? कहीं चोट लगे हे का? दिखा ना। नहीं, अब ते मोला एक बात बता, ते बर हमेशा मोला काबर छेड़त रहिथस वो? तोर घर म दाई बहिनी मन नइ हे का? हाँ? मोर मतलब हे, बाप भाई मन नइ हे का? बाप भाई तो हे, पर घरवाला नहीं हे। त एमे काय? बना ले ना कोनो ला। ए भैया। कोन? मैं? हाँ, एती आ। का? एकर घरवाला बनबे का यार? हाँ। अरे बने देख ले, एक नंबर हे। देख। बन जाहूँ ना। ते एला धर। का कहेस रे रोगहा? हाँ, हाँ। ते मोले शादी करबे? ये बोलिस हे। कुछु नहीं कहे। नहीं, नहीं, पहले ये बोलिस हे, फिर मैं बोला। भाग यहाँ से। तोर सत्यानाश होही रे। हाँ, जरूर होही। ते कहाँ जात हस, हाँ? मैं हा वो चिकन ले बर। तोर चिकन तो मैं हूँ। खा ले ना मोला। ते हमेशा उल्टे सीधा बात काबर करथस? मोला जान दे भाई। नहीं जान दों। अरे मोला जान दे ना। ठीक हे, जान दूँ, लेकिन एक शर्त पर। का शर्त? तोला कुछ खाए ला पड़ही। का? पान। मैं पान वान नहीं खाऊं। त मैं भी तोला जान नहीं दों। त मैं खा लूहूं। त खा ना। अब जाऊं? हाँ, जा। का होगे? जात काबर नहीं हस? ये दे, बजना चालू होगे। का? घंटी? नहीं, घंटा। धत। हाँ। वाह, वाह। हाँ। वाह। पान मा कत्था लगा के, हाँ, दिल मा घंटी बजा के, पान मा कत्था लगा के, हाय, दिल मा घंटी बजा के, मोला लगायो चूना। बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला। अरे तोर दिल के बैंक मा अकाउंट खोल दे, फ्री मा एटीएम दे, आ मोला तैं छोड़ दे। तोर दिल के बैंक मा अकाउंट खोल दे, फ्री मा एटीएम दे, आ मोला तैं छोड़ दे। रोजे एटीएम चले तनखा के जगा मा, दूध वाली दूध देबे आहूँ आधी रात मा। रोजे एटीएम चले तनखा के जगा मा, दूध वाली दूध देबे आहूँ आधी रात मा। मोला लगाए चुचु चूना। बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला। हाँ। हाय हाय। ओहो। टुल्लू बना दिए, टुल्लू। सुनत हस ना? अरे तोर आँखी के तीर जो दिल मा गड़े, दिल मोर पचाक ले हाथे मा आगे। तोर आँखी के तीर जो दिल मा गड़े, दिल मोर पचाक ले हाथे मा आगे। मोर दिल के डॉक्टर तैं बन जा रे गोरी, फुग्गा फुलाबो हमन आज आधी रात मा। मोर दिल के डॉक्टर तैं बन जा रे गोरी, फुग्गा फुलाबो हमन आज आधी रात मा। मोला लगाए चुना। बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला। हे भगवान, ये मैं का करत रहेंव? नहीं भगवान, मैं कुछु नहीं करत रहेंव। ये बसंती ह मोला पान में बाबा जी के ठुल्लू मिला खवा दे रहिसे। तैं बहुत बदमाश हस, मैं जात हंव। भगवान, ऊपर आप, नीचे बाप, सब आपके कृपा है प्रभु, जो मोर दुकान दिन दुगनी रात चौगनी तरक्की करत हे। भगवान आप ला 100 साल की उमर दे, ताकि मैं अइसने ही पैसा कमात रहूं। जय हो ठाकुर साहब के। हाँ, बोल। मोला तीन टिकट चाहिए। कब के? काली के अउ परन दिन के। अच्छा, काली अउ परन दिन के। ए ले। कब के चाहिए? कल के। कल के? ए लो। भैया, पाँच टिकट दे। कब के? 15 दिन के बाद वाला। का बोलेस? 15 दिन बाद के? तोर बाप के माल है का? 3 दिन के अंदर लगाना है तो लगा, नहीं तो भाग यहाँ ले। ठीक है, दे दे। 500 के ना? 100 के दे दे। 100 के? अरे, तैं तो 500 के बोले ना। वो 15 दिन के बाद के रहिस, तेकर सेती बोले हंव। ठीक है, ठीक है, ए ले। बड़ा चोमू समझत हस। मोरे सही अनाथ ला लइका असन पोसे, तेहा लइका असन पोसे। दाई ददा बन के अपन मया मा फंसो के, अपन मया मा फंसो के। का तोला मानंव बाबू, का तोला मानंव या, का तोला मानंव बाबू, का तोला मानंव गा, का तोला मानंव बाबू, समझ नइ आए। बाबूजी, मैं जानत हंव कि आप का सोचत हव। आप इही सोचत हव ना कि टूरा ह खाना खाए हे कि नइ खाए हे। त मैं आप ला बता दंव कि मैं भैया भौजी ला खाना खवा भी डारे हंव अउ महूं खा डारे हंव। अउ का बना रहे हंव मालूम हे? बटराली सेमी, पताल के चटनी। हवय ना आपके पसंद के? आ गे ना मुंह में पानी? अउ बतात हंव बाबूजी, आप बने हो जाहू ना, त एक नंबर पताल के चटनी बना के खवाहूं। अरे, ये का बाबूजी, आप रोवत काबर हव? अरे, का बाबूजी, आप भी एकदम लइका असन रोथव। हाँ? देखव, अभी मैं आपके बाल बना देथंव। ओखर बाद आप एकदम ये अमिताभ बच्चन असन लगत हव। नहीं, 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 नहीं। आपके तो दिलीप कुमार हे ना? हाँ? बाबूजी, जल्दी से आप बने हो जाव। फेर मोला दिलीप कुमार असन चिल्ला के बोलहू, "के राजू, शाम के मोर बर तेहा चीला बना के रखबे, नहीं ते तोर पीला निकाल दूहूं।" बोलहू ना बाबूजी, बोलहू ना बाबूजी। हे भगवान, मोर बाबूजी ला बने कर दे, मोर बाबूजी ला बने कर दे भगवान। ओहो, पता नहीं अभी तक क्यों नहीं आया। सपना, विक्की बोल रहा था कि तुम मुझसे बात करना चाहती हो। हाँ राधे, पर समझ नहीं पा रही थी कि कैसे कहूँ। राधे, मैं तुमसे प्यार करने लगी हूँ राधे। राधे, I love you। ये नहीं हो सकता सपना। क्या? क्यों नहीं हो सकता? क्या मैं खूबसूरत नहीं हूँ? ये बात नहीं है सपना। तो बात क्या है राधे, बताओ मुझे। सपना, मैं किसी और से प्यार करता हूँ। क्या? कौन है वो लड़की? पूजा। मोला सोना चांदी ना कछु चाही रे, मोला बस तोरे मया लागे रही रे। मोला सोना चांदी ना कछु चाही रे, मोला बस तोरे मया लागे रही रे। तैं मोरे रागिनी, तैं मोरे सजनी, तैं मोरे बन गे रे मया के हंसनी। मोर दिल के मंदिर मा तोला देवी माने। अच्छा? तैं मोरे लक्ष्मी अउ सरस्वती जाने। मोला सोना चांदी ना कछु चाही रे, मोला बस तोरे मया लागे रही रे। सुरता के मुंदरी मा तोला रखे हंव, तोर सहारा मा जिनगी काटे। ओ, भुला दंव तोला मैं, अइसे न होवे रे, भुलाए ले पहिली मोर जान चली जाए। मोरे सपना के तैं मुमताज अस, मोरे दिल मा बसे तोर ताज महल। मोर दिल के धड़कन के तैं प्राण अस रे, मोर जिनगी के तैं तो अब सार अस रे। मोला सोना चांदी ना कछु चाही रे, मोला बस तोरे मया लागे रही रे। मया के देवी कस तोर पूजा होही। दुनिया ले अब मैं नहीं डरों रे, तोर संग होही ता सबले लड़ जाहूं रे। तैं आजा सुन ले मोर धड़कन ला रे, ए माँ तोरे नाव के धुनी बाजे रे। मोला सोना चांदी ना कछु चाही रे, मोला बस तोरे मया लागे रही रे। राम राम ठाकुर साहब। राम राम। तैं कोन अस बाबू? तोला चिन्हे नइ हंव। ठाकुर साहब, मैं माखन, पड़ोस के गांव म रहिथंव। कइसे आए हस? ठाकुर साहब, वो आपके बेटा राधे के बारे में कुछ कहना रहिस हे। का? राधे के बारे में? का बात हे? बोल। ठाकुर साहब, वो राधे अउ पूजा। माखन, तैं सच कहत हस ना? हाँ ठाकुर साहब, पूजा अउ ओखर बाबू मिलके राधे ला अपन जाल में फंसाए हे अउ वो मन आपके जमीन जायदाद के मालिक बनना चाहत हे अउ वो पूजा आपके राधे संग प्यार के नाटक करत हे ठाकुर साहब, नाटक। नाटक? मैं उंकर नाटक ला कभू सफल नहीं होन देहूं, कभू नहीं। राधे। जी बाबूजी। कहाँ ले आत हस बेटा? वो अपन दोस्त के घर ले आत हूँ बाबूजी। वाह बेटा, तैं अपन बाप ले झूठ बोलत हस। वो लड़की कोन हे जेकर संग घूमत रहे? वो लड़की? हाँ, वो लड़की। बाबूजी, ओकर नाम पूजा हे। पूजा? कब ले चलत हे तुम्हर मन के ये सब? बचपन ले बाबूजी। बचपन ले? अउ मोला आज पता चलत हे? खैर, पता चल गे हे तो मैं सब कुछ ठीक कर दूहूं। मैं कुछ समझेंव नहीं बाबूजी। अरे, एमे समझे के का बात हे बेटा? अरे, ओकर बाबू ला काली मोर करा भेज देबे, मैं सब समझा देहूं। सच बाबूजी? ये ठीक है, ठीक है। हाँ। ये फाइल ल तहसीलदार ला दे देहू, ठीक है? नहीं तो मोर नाम बता देहू, हाँ, हाँ, हाँ। तोर काम हो जाही। जाओ। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बाबूजी, ये हिसाब ला देख लो। हाँ, अच्छा, ये का हे? जयराम जी की ठाकुर साहब। जयराम जी की? तैं कोन हस भाई? मैं पूजा के बाबूजी हूँ। अच्छा, अच्छा, आप हो पूजा के बाबूजी। जी। खड़े काबर हो? बैठो, आराम से बैठो ना। हाँ भाई, का काम धाम हे आपके? कोई खास काम नहीं हे ठाकुर साहब, बस 2 एकड़ जमीन हे, ओइच में खेती किसानी करके अपन परिवार के पालन पोषण करथन। अच्छा, तैं 2 एकड़ जमीन ले 200 एकड़ जमीन के मालिक बनना चाहत हस, है ना? ये आप का कहत हव ठाकुर साहब? ठीक कहत हंव मैं। तोर हिम्मत कइसे होइस यहाँ आए के? अपन औकात ला भुला गेस का? मैं अपन औकात ला जानथों ठाकुर साहब, लेकिन मैं ह राधे के कहे ले आए हंव। अरे वो तो नासमझ हे, पर तैं तो समझदार हस। अपन बेटी ला समझा देबे, ये घर के बहू बने के सपना झन देखे, नहीं तो ओकर बर ठीक नहीं होही। मैं तो अपन बेटी ला समझा दूहूं ठाकुर साहब, लेकिन आप भी अपन बेटा ला समझा दूहू कि मोर बेटी ले मिले के कोशिश झन करे, नहीं ते ओकर बर भी ठीक नहीं होही। जयराम जी की। कका, का होइस? राधे, तैं पूजा ला भूल जा। तोर अउ पूजा के बिहाव अब कभू नहीं हो सके, कभू नहीं हो सके। बाबूजी, ये सब का होवत हे? जो होवत हे, वो तोर भलाई बर होवत हे। और हाँ, तैं अपन कपड़ा लत्ता ला सब पैक कर ले। काली बिहिनिया तोला शहर जाना हे, आगू के पढ़ाई पूरा करे बर, समझे? लेकिन पूजा के का होही बाबूजी? राधे, दोबारा वो लड़की के नाम मोर आगू मत लेबे, नहीं तो मोर मरे मुंह देखबे। बाबूजी, मोर बात तो सुनो, सुन तो लो बाबूजी। अरे पगले, तुम्हारी आंखों में आंसू अच्छे नहीं लगते राधे। मैं भगवान से प्रार्थना करूंगी कि तुम्हें तुम्हारी पूजा मिल जाए, पर हाँ, तुम्हें भी मेरे लिए प्रार्थना करना पड़ेगा कि मुझे तुम्हारी तरह प्यार करने वाला खूबसूरत लड़का मिले। अच्छा चलो, मैं निकलती हूँ, आप अपना ख्याल रखना। Bye, take care. हे भगवान, मोला मोर राधे से मिला दे। ये जिनगी राधे के बगैर अधूरा हे। मिला दे मोला मोर मया से भगवान, मिला दे। कइसे हस पूजा? अउ भगवान ले काय मांगत रहेस? राधे ला? अरे भुला जा राधे ला, वो इहाँ कभू नइ आवय। अरे वो शहर के टूरी मन साथ रासलीला रचावत होही, रासलीला। मैं अपन प्यार ला बने असन जानत हों माखन। राधे मोर सिवाय कोई दूसर लड़की के बारे में सोच भी नहीं सके। अतका यकीन हे तोला राधे ऊपर? अपन जान से भी ज्यादा। त ठीक हे, ते अपन जान ला राधे बर संभाल के रख। मोला तोर जवानी ले मतलब हे। छोड़ मोला, छोड़ माखन। कइसे छोड़ दंव? अधिक दिन ले इही बेरा के इंतजार करत हंव। अउ आज ये मौका मिले हे, थोरिक तोर जवानी के समंदर में डुबकी त लगान दे। अरे कहाँ भागत हस? तोला मोर ले कोनो नइ बचा सकय। पूजा? राधे, वो माखन मोर साथ। ओह, राधे। ए राधे, छोड़ दे पूजा ला। ले, छोड़ दे हाथ ला। अब हाथ लगा के दिखा। आज के बाद अगर पूजा के तरफ आंखी उठा के देखबे त तोर आंखी फोड़ दूं। हट! राधे, अब तो तैं मोला छोड़ के कभी नहीं जाबे ना? हाँ? कभी नहीं। काबर तैं हा मोला परेशान करे वो, फोकटे फोकट मोला बदनाम करे। ए दीदी, हमेशा 500 के नोट पकड़ा देथे। अब चिल्लर कहाँ से लाऊं मैं? हाँ? हाँ, राजू? ए राजू, हाँ? तोर करा हावे का? का? मोला जरूरत हे। मगर का? 500 के चिल्लर। अब मोर करा 500 छुट्टा नहीं हे। काबर के मोर पास ना, वो, हाँ, 1000 रुपया के सिक्का हे। तोला 500 छुट्टा चाहिए ना? हाँ। वही दे। हाँ। किशन भैया आथे। हाँ। मैं ओला 500 दे देता हूँ, ते ओखर से छुट्टा ले ले। ला दे। भैया, भैया, रुक, रुक, रुक। काय बे? कइसे कहंव? अबे मुंह से बोलो, कहाँ बोलबे? तोर करा हवय का? हवे ना, आय? लेकिन का? 100-100 के पांच ठन नोट। अबे त अइसे बोल ना, अतेक सस्पेंस काबर करत हस? अइसने बोलिस त महूं बोलत हंव। होही त दे दे। ए ले, मैं जात हंव। फंस गे रेहेंव दादा। बसंती, जब भी तोला चिल्लर के जरूरत पड़थे ना, मोर ले मांग ले कर, ठीक हे? अच्छा, ये बात हे। दो, तीन, चार, पाँच, छः, नहीं, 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 पाँच। पूरा 500 रुपया हे। अउ कभू जरूरत पड़ही ना, त मांग लेबे, शर्माबे नहीं, हैं? उषा। अरे मुंह नहीं हे का यार, बोल नहीं सकस। मैं तो पहिली जानत रहेंव कि दाल म कुछ काला हे। दाल म कुछ काला हे? का मतलब? खुद तो दूध वाली ले चक्कर चलाथस, अउ मोर ले मतलब पूछत हस? ओहो, हे भगवान, उषा, मैं कोई चक्कर वक्कर नहीं चलात हूँ वो। मैं खुद देखे हूँ अपन आँखी ले, बसंती ला 500 रुपया देवत। हाँ, मैं वोला दे रहे हूँ। चिल्हर देवत रहिस ना? हाँ। हे भगवान, अउ कतक झूठ बोलबे? अरे, अरे, उषा, मोर बात तो सुन, उषा, मोर बात तो सुन, उषा। ओहो, ये साले मोरे साथ ऐसे काबर होवत रहिथे? भैया। अरे राधे, ते कब आस भाई? अभी आया हूँ भैया। भैया, वो भौजी। अरे यार, ये तोर भौजी हे ना, ये मोर अउ बसंती के ऊपर शक करत रहिथे। एक बात पूछूं भैया? कहीं बसंती और तोर कहीं चक्कर तो नहीं चलत हे? का बोलिस बे? भैया, भैया, मोर कान छोड़। हाँ? वही जो सुने हो। तेरी ऐसी की तैसी। राम राम घनश्याम बाबू। अरे कपूर चंद जी, आप यहाँ काबर आ गए हो? अरे मोर भाई ला पता चल जाही कि मैं आप करा जमीन के सौदा करे हों, त सब गड़बड़ हो जाही। अरे घनश्याम बाबू, आप मन तो मोला देख के ऐसे डरा गए हो जैसे मैं कोनो चोर डाकू हूँ अउ यहाँ पर डाका डाले बर आए हूँ। अरे मैं तो आप मन के बाबूजी ला देखे बर आए हूँ। भैया, मैं तैयार हो गया हूँ। भैया, ये कौन है? ये, वो। मैं बतावत हूँ, मैं आपके भाई घनश्याम के पुराना संगवारी हूँ। अउ जैसे ही पता चलिस ना कि आप मन के बाबूजी बीमार है, तो देखे बर मैं तुरंत भागे भागे आ गया हूँ भाई। बहुत अच्छा करे हो भैया, आज के जमाना में आपके जैसे दोस्त मिलना बहुत मुश्किल है, जो अपन दोस्त के बाप ला देखे बर शहर से गांव तक आ गए। सोचे हों कुछ दिन यहाँ रह के बाबूजी की बड़ सेवा करूं। कैसे घनश्याम भाई? बहुत अच्छा करे हो। राजू, ए राजू, राजू। हाँ। ये हमर भैया के पुराना संगवारी हे, हमर बाबूजी ला देखे बर आए। भैया के बने असन ध्यान रखबे, आय? आप फिकर झन करो भैया, मैं भैया के बने असन ध्यान रखहूँ। हाँ कपूर चंद जी, आप जाके आराम करो। हाँ। शाम के हमन मिलथन, तब बात बने कहा। त आप मन कहूँ जात हो भैया? हाँ, वो आज गणेश चतुर्थी है ना, त गांव में गणेश बैठे हैं। हाँ। त हमन उहीं जात हन। ऐसे का? आओ भैया। हाँ माँ, पाँव परत हँव। खुशी रह। कैसे हस माँ? हमन तो ठीक हन, ते कैसे हस बेटी? महू ठीक हँव माँ। अउ दमांद बाबू? बहुत ठीक हे। अउ तोर ससुर के का हाल चाल हे? बाबूजी, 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 का होगे बाबूजी? बाबूजी, का होगे? भौजी, ए भौजी, बाबूजी ऐसे काबर करत हस? मैं डॉक्टर ला बला के लात हँव बाबूजी, मैं डॉक्टर ला बला के लात हँव। रानी के बिहाव म हमन नी आ सकन वो। तैं तो जानतेच हस, डोकरा के कारण हमन कहूँ आ जा नी सकत हन। भौजी, भौजी, एक कन फोन कर दे भौजी। एक मिनट माँ, का होगे? भौजी, भौजी, बाबूजी के हालत बड़ बिगड़ गे। डॉक्टर ला फोन लगा दे भौजी। ठीक है, मैं डॉक्टर ला फोन कर दूँ। माँ, कैसे खांसत हस वो? कुछ नहीं बेटी, सर्दी खांसी हो गे। का? त डॉक्टर के पास काबर नहीं गेस? अउ आजकल रंग रंग के बीमारी निकले हे अउ। भौजी, माँ ले बाद में बात कर लूँ भौजी, पहले डॉक्टर ला फोन कर दे। बाबूजी की तबीयत बहुत सीरियस है। सीरियस है ना? मर तो नहीं गे हे? अब तैं मोर मुंह काबर देखत हस? जा अपन काम कर। अई, का होगे? कुछु नहीं माँ, ये तो रोज की नाटक है। भैया। का होगे राजू? भैया बने होगे, ते मिल गेस। बाबूजी कैसे कैसे करत हे? का? हाँ, चल। जल्दी चल। बाबूजी, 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 राजू, भैया मन कहाँ है? भैया मन गणेश पूजा करे बर गे। बाबूजी, राधे आ गे बाबूजी। हेलो, हेलो, डॉक्टर साहब, बाबूजी की तबीयत बहुत खराब है, आप मन जल्दी आ जाओ। राजू, तैं यहीं पे रह, मैं भैया मन ला बुला के लात हूँ। ओम श्री गं गणपते नमः, सिद्धिविनायक स्वामी नमः। ओम श्री गं गणपते नमः, सिद्धिविनायक स्वामी नमः। जय देवा, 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 जय देवा। सुब्बा सुब्बा कान जेकर हावे रे, नाक जेकर जब्बर लंबा हावे रे। हे सुब्बा सुब्बा कान जेकर हावे रे, नाक जेकर जब्बर लंबा हावे रे। बुद्धि कोई ला पैसा नहीं मिलही। लेकिन काबर? काबर कि डोकरा जिंदा हो गे। लेकिन अभी ते तो कहे रहे डोकरा मर गे कहिके। अरे भाई, डोकरा मर गे रहिस, फिर जिंदा हो गे। त ते ह हमन ला चोमू समझत हस का? आय, मरे आदमी कभू जिंदा होथे? अरे भाई, ये डमरू ह ना, पैसा के डर के खातिर हमर से झूठ बोलत हे। अगर अइसे बात हे, तो मारो सारे, मारो सारे। घनश्याम, चमत्कार के बारे में सुने रहे हंव, फेर आज चमत्कार होत देख भी ले हंव। भगवान ह आपके बाबूजी ला एक नवा जीवन दान दे हे। बाबूजी अभी बने तो हे ना? अरे एकदम बढ़िया हे, ओकर बीपी, शुगर सब नॉर्मल हे, चिंता के कोई बात नहीं हे। अच्छा, अब मैं चलत हंव। ठीक हे डॉक्टर साहब। एक ठन बात सुरता आ गे। का बात डॉक्टर साहब? ये गांव वाले मन ठाकुर साहब के ऊपर सट्टा खेलत, अउ ये सट्टा ला डमरू नाम के आदमी ह खेलावत हे। ये साले गांव वाले मन तमाशा बना के रख दे हमर बाबूजी के। डमरू भाई। बोल। साले मन मार मार के कुकुर असन हाल कर दे हे। अबे मारिस तो मारिस, साले मन पैसा भी छीन लिस। अबे मंगलू, ए घनश्याम बाबू हमर तरफ काबर आवत हे? लगथे यहू अपन बाप ऊपर दाव लगाए बर आवत हे। तुम दोनों मा डमरू कोन हे? मैं हूँ डमरू। सट्टा तैं खेलात हस? आप ला खेलना हे का साहब? कतेक के खा सकत हस? आप जितना खिलाओ उतना खा सकत हंव। अच्छा, त खा, खा, खा। तोर हिम्मत कइसे होइस बे मोर बाप ऊपर सट्टा खिलाए के? मोला माफ कर दो घनश्याम भैया। कान खोल के सुन ले, आज के बाद तैं अउ ये तोर दुकान अगर ये गांव में दिखिस, तो ये तोर हाथ गोड़ ला तोड़ के गांव के बाहर कर देहूं, समझे? हट! चलो। आज हमर मन के तो दिन खराब हे, साले जो आथे मार के जाथे। अबे मंगलू, हमर जैसे बड़े मन के साथ अइसने ही छोटे-छोटे घटना होवत रहिथे बे, समझ गेस? कैसे हैं सेठ जी आप? अच्छा हूँ। तुम कैसे हो मिस्टर कपूर? मैं भी बहुत अच्छा हूँ। यही है वो जमीन रंगीला सेठ जिसकी हम बात कर रहे थे। कपूर, तुम मुझे जमीन ही दिखाता रहेगा या रजिस्ट्री भी करवाएगा? अरे करवाऊंगा ना सेठ जी, बहुत जल्दी करवाऊंगा, सिर्फ कुछ समय की तो बात है। कपूर, कुछ दिन, कुछ दिन कहकर 6 महीना लगा दिया। मैं और समय नहीं दे सकता। मुझे एक हफ्ते के अंदर रजिस्ट्री के पेपर चाहिए। लेकिन एक हफ्ते में कैसे हो पाएगा सेठ जी? कैसे हो पाएगा ये मैं नहीं जानता। देख कपूर, मुझसे बेईमानी करने के बारे में सोचना भी मत, नहीं तो। मैं आपसे कैसे बेईमानी कर सकता हूँ हुजूर? आप तो मेरे मालिक हो। तो फिर मालिक का वफादार कुत्ता बन। काट खा उन लोगों को। प्यार से बनता है तो ठीक, नहीं तो। इसके दम पर रजिस्ट्री करा। जी हुजूर, शुक्रिया। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा। बटुक भैया जीतेगा। जीतेगा। पाँव परत हँव भांचा। खुश रह मामा, खुश रह। मामा, ये सब का नाटक हे? भांचा, यही नाटक तो हमर जैसे नेता मन के ताकत हे। मैं चुनाव लड़त हँव ना, अरे भाई, दिन रात चुनाव प्रचार करना पड़त हे। एक सेकंड के फुर्सत नहीं है भांचा। लेकिन मोला जब पता चलिस कि भांटो ह बहुत सीरियस है, तो दौड़ते भागते मैं आ गे हों। वैसे भांटो कहाँ है? तैं खुद देख ले मामा। भांटो ला ये हालत में मैं देख नहीं सकूं। दीदी ला तो मैं पहली खो चुके हों। अब भांटो ला नहीं, नहीं, नहीं। मामा, अइसन झन रो, बाबूजी ला तकलीफ होही। किशन। जी भैया। मामा ला बाबूजी करा ले जाओ। चल मामा। चल। पाँव परत हों भांटो। अरे, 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 ए, ते काय करत हस? ते बीमरहा असन पलंग में पड़े हुए हस। अरे खा पी ऐश कर भांटो। तोर सारा बटुकनाथ अभी जिंदा है, जिंदा। तोर जतक भी मांग है ना, मैं पूरा करहूं, मैं। बटुकनाथ जिंदाबाद। बटुकनाथ जिंदाबाद। बटुकनाथ जिंदाबाद। भांटो, भांटो, मैं एक ठिन बात बताना तो भूल गे रहे हों। कल दीदी मोर सपना में आय रिहिस। दीदी हर कहत रिहिस कि मैं सरग में अकेला हो गे हों, तोर भांटो ला बहुत जल्दी ले आ कहत रिहिस, नहीं तो मैं दूसर आदमी संग नरक में चल दूहूं कहत रिहिस। अब तो मुस्कुरा दे भांटो। लेकिन मोर भांटो तो मुस्कुरात नहीं है। रोहित। जी भैया जी। भांटो के साथ मोर एक अच्छा फोटो होना चाहिए। जी, आइए। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। ममा हा बाबूजी ला देखे बर आ रिहिस कि अपन प्रचार करे बर आ रिहिस हे? कैच। ए ले। राजू, ए राजू। ए ले। आई। राजू, बने हो गिस राजू जो तैं मिल गे। मोर एक ठन बड़ जरूरी काम कर दे बॉस। का काम है सेठ जी? मोर मोबाइल में बैलेंस एकदम जीरो हो गे हे, थोरकिन रिचार्ज करवा के ला दे ना यार। सेठ जी, रिचार्ज मैं बाद में कराहूं, काबर के पहिली बाबूजी ला दूध पिलाहूं। पहिली रिचार्ज करा दे ना, मोला घर में बड़ जरूरी बात करना है यार। सेठ जी, मोर बर तो दुनिया के सबले ज्यादा जरूरी काम बाबूजी ला दूध पिलाना है सेठ जी। दूध? दूध तो मैं पिला देथों। आप? नहीं, नहीं सेठ जी, ये तो मोर काम है। त का हो गे? इही बहाना में मोला बाबूजी के सेवा करे के मौका मिल जाही। ये बात बने हे सेठ जी, जब आप मोर बाबूजी के सेवा करे बर तैयार हो तो मैं आपके काबर नहीं करहूं? कतका के कराना है? ये ले, 100 रुपया के करवा देबे। हाँ, अभीचे आत हूँ। ठाकुर साहब, ठाकुर साहब, ठाकुर साहब। दूध पी लो ठाकुर साहब। सेठ जी। का हो गे? एक बात पूछे बर भुला गे हूँ। का बात है? अब कौन से कंपनी के रिचार्ज कराना है? कोनो कंपनी के ले आ। कोनो कंपनी ला तो मैं नहीं जानंव, नवा होही। लेके आ जल्दी। हाँ। अरे रे, ये का करत हो? दूध पिलावत हों। बाबूजी हा गिलास में दूध नहीं पीथे, चम्मच में दूध पीथे। लाओ, मैं पिला देता हूँ। मैं पिला देता हूँ, मोला भी सेवा के मौका दो। अरे, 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 काय सेठ जी के बाबूजी हा मोरे हाथ ले पीथे। मुंह ला खोला बाबूजी, बाबूजी, मुंह ला खोला। राजू काका, राजू काका, बंटी ये बॉल ला नहीं देवत हे। ए बंटी, ते बॉल ला काबर नहीं देवत हस? एमा मोला नहीं खिलावत हे। बेटा, पहिली बॉल ला दे, तभे त खिलाही। ठीक है, पर ये बॉल ला एला नहीं दूहूं, आप ला दूहूं। कैच। कैसे बे? ये कोनो खेले की जगह है? सब्बो दूध ला गिरा देस। बाबूजी हा भूखे हे। अरे सेठ जी, आप लइका मन ला काबर चिल्लात हव, हैं? अरे गलती तो मोरेच रिहिस ना, अउ रिहिस बात दूध के, त दूध के गिरना त शुभ होथे, हैं? मैं ह नवा दूध ले आत हूँ। आप एक काम करो, जब तक बाबूजी के गोड़ ला चपकाओ, मैं ह लइका मन ला लेके जात हूँ। चलो रे, चलो बेटा, अब सेठ जी ह बाबूजी के गोड़ ला चपकही, बने आयोडेक्स लगा के घसही। हेलो। कपूरचंद जी। हाँ मदन, बोल। तय जोन काम ला बोले रहेस, आज रात हो जाही। अउ आज रात डोकरा हमेशा हमेशा के लिए सूत जाही। अउ ओकर मरे के खुशी में आज रात हमन जश्न मनाबो, जश्न। आ रे, अरे आ रे, अरे आ, आ रे आ। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। अरे आ रे, अरे आ रे, अरे आ, आ रे आ। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। अरे एक घाव तो आ रे। छुए मोए कस देह हे मोर, छुबे त मैं डोल जाहूं। गोरा बदन मा दाग पड़ जाही, कइसे मुंह मैं दिखाहूं। ए छुए मोए कस देह हे मोर, छुबे त मैं डोल जाहूं। गोरा बदन मा दाग पड़ जाही, कइसे मुंह मैं दिखाहूं। अरे बघवा शिकारी हों, काटे के आरी हों, अंगूर के लड़ी अस, गुड़ के दबेली अस, मसल के खाहूं तोला। मोला झन छूबे राजा, नइ ते बजा दुहूं बाजा। मोला झन छूबे राजा, नइ ते बजा दुहूं बाजा। अरे आ रे, अरे आ रे, अरे आ, आ रे आ। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। अरे आ रे, अरे आ रे, अरे आ, आ रे आ। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। ना, ना, ना। पानी मा आगी लग जाथे जब मोरे ठुमका चलथे। मोरे नथनी के मोती मा रायपुर भिलाई घलो हिलथे। हाय, पानी मा आगी लग जाथे जब मोरे ठुमका चलथे। अरे मोरे नथनी के मोती मा रायपुर भिलाई घलो हिलथे। अरे रायपुर भिलाई का, चांपा मुंगेली का, दिल के मलाई का, मया के दवाई का, सब देहूं तैं हा आजा। इश। ना, ना, ना। मोला झन छूबे राजा, नइ ते बजा दुहूं बाजा। मोला झन छूबे राजा, नइ ते बजा दुहूं बाजा। अरे आ रे, अरे आ रे, अरे आ, अरे आ। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। अरे आ रे, अरे आ रे, अरे एक घाव तो आ रे। अरे ना रे, अरे ना रे, अरे ना ना रे ना। बता, कोन हस तैं? मोर बाबूजी ले काबर मारना चाहत रहेस? बोल, बोल साले, नहीं तो तोर जान ले लूं। राजू, का होवत हे ये? अरे, राजू। आ जाओ। ये सब का होवत हे? कोन रहिस वो आदमी? भैया, ये आदमी ह बाबूजी ला मारे बर आय रहिस हे। बाबूजी ला मारे बर आय रहिस हे? लेकिन काबर? इही तो महूं जानना चाहत रहेंव भैया, लेकिन राधे भैया बीच में आगे। अब वो साले ह भाग गे। लेकिन ये आदमी हे कोन जो हमर बाबूजी के जान लेना चाहत रहिस? ये सब गांव वाले मन के करस्तानी हे। साले मन सट्टा के लालच म अंधरा हो गे हे। तुमन चिंता झन करो, मैं पता करत हूं आखिर ये आदमी हे कोन। का बात है, आप मन यहाँ? नाचे बर आए हन, मोला नाचे के शौक है ना। अबे काम है तभे तो आए हन। तुम सब में घनश्याम कोन है? मैं हूँ घनश्याम। ओह, तो आप हो महान इंसान। मैं तो धन्य हो गया आप मन के दर्शन पाके। कब ले चलत हे ये कारोबार? तकरीबन 25 साल ले कारोबार करत हूँ। 25 साल ले? अउ हमन ला आज पता चलत हे? आप तो बहुत जानदार खिलाड़ी हो। अरे, अतेक बड़े कारोबार हमर इलाका में चलत हे, अउ हमन ला आज पता चलत हे? आप मन ले मिले बिना हमन यहाँ कारोबार नहीं कर सकन का? बिल्कुल नहीं कर सको, ये हमर प्रेस्टीज के खिलाफ है। कैसे हवलदार? हाँ साहब। इंस्पेक्टर साहब, ये तो बताओ, आप मन के आए के मकसद का है? तोला देखे बर। तैं कटरीना कस दिखथस ना? हैं? तैं कौन हस बे? मैं घनश्याम के दोस्त कपूर चंद। अच्छा, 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 त तैं एकर साथ देवत हस कारोबार मा? इंस्पेक्टर साहब, आखिर आप बताहू के बात का है? पूरा गांव में सट्टा के कारोबार चलाथस अउ कहाथस के का बात है? इंस्पेक्टर साहब, आप मन गलत इल्जाम लगावत हो हमर ऊपर। हमर बाप दादा नहीं जाने कि ये सट्टा का होथे। लेकिन तैं तो जानत हस, अपन बाप ला बीमार बता के गांव के सीधा साधा मनखे मन ला सट्टा खिलावत हस। आज मरही त 1000 रुपया अउ काली मरही त 700 रुपया। आप गलत इल्जाम लगावत हो मोर ऊपर। मोर बाप सिरतोन में बीमार है। अच्छा, मैं कैसे मानों कि तोर बाप सिरतोन में बीमार है? त आप मन खुद ही अंदर जाके देख लो। अरे मोर देखे ले का होही, अब तो डॉक्टर मन देखही तोर बाप सिरतोन में बीमार है कि नहीं। तुमन बकबकाय खड़े का देखत हो? लानो डोकरा ला, डालो एम्बुलेंस में। इंस्पेक्टर साहब, जब हमन कहत हन कि हमर बाप बीमार है, त आप ला यकीन काबर नहीं होवत हे? अबे चुप! पुलिस के कार्रवाई में दखल दे के अंजाम जानथस? ऐसे चार्ज लगाहूं कि जमानत तक नहीं मिलही तोला। जल्दी डालो ना गाड़ी में। अरे, अरे, चलो बाबूजी। आराम से। देखो, आराम देख के, देख के। हाँ। अरे, तुमन कहाँ जात हो? चलो बैठो। सबो उड़नचो चैनल देखइया मन ला जय जोहार। आज के ब्रेकिंग न्यूज ये है कि एक बड़े सट्टा कारोबारी ला पुलिस ह पकड़ ले हे। पुलिस के कहना है कि कारोबारी के पिता बीमार नहीं है, बल्कि बीमार होए के नाटक करत हे। अब सच का है, ये हमन ला पता करना है। सर, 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 सुनिए सर। हाँ, हाँ, सर, सर, क्या आप सट्टा का कारोबार करते हैं? सर, आप मन ये गोरख धंधा ला कब ले करत हो? अउ आपके साथ ये गोरख धंधा में कौन कौन शामिल है? अउ अब तक सट्टा में कतका रुपया कमा चुके हो? हमन कोई सट्टा के कारोबार नहीं करत हन, ये सब हमर ऊपर झूठा इल्जाम है। सर, हमने सुना है कि आपके पिताजी बीमार नहीं है। झूठ कहत हे पुलिस वाले मन, हमर बाप सच में बीमार है। अगर आप ला यकीन नहीं होत हे, त खुद जाके देख लो। सर, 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 पुलिस ह कहत हे कि आप मन बीमार नहीं हो, बीमार होए के नाटक करत हो। सर, हमन ला सच बताओ। Sir, sir, please sir, sir, अरे कुछ वो तो का बोलो बताही? सर। मैं बतावत हूँ। चालू है ना कैमरा? हाँ पूछो, का पूछना है? सर, ये घटना के बारे में हमें बताइए। ये घटना के बारे में ऐसे है, बहुत दिन ला हमन ला खबर मिलत रहिस, गांव में सट्टा चलत है, लेकिन ये सट्टा कौन चलावत है, एकर बारे में कोई ठोस जानकारी हमर करा नहीं रहिस। लेकिन गांव के मनखे, जेकर नाम डमरू है, ओकर ले दोबारा पता चलिस के काम ला घनश्याम अउ ओकर पूरा परिवार चलात है। ये साले डमरू हा हमरे मन के डमरू बजा दिस। ये साले डमरू ला बजाहूं नहीं, फोड़ देहूं, फोड़ देहूं। सुनिए, आप लोगों को डॉक्टर साहब अंदर बुला रहे हैं। हाँ। चलो। कौन कहता है ये आदमी बीमार है? ये तो पूरी तरह से स्वस्थ है। अरे, मैं तो पहले ले जानत रहे हूँ, ये सब नाटक है कहिके। मोला मालूम है, का है के डोकरा एकर मन के सरगना है। अब उठ जा, अउ नाटक झन कर, तोर पोल खुल गे। अबे उठत हस के लगाओं करंट? ए, मोला माफी दे दे इंस्पेक्टर साहब, मोला माफी दे दे। ये रे सब अपन लइका मन के कहे ले करे रहे हों, एमे मोर कोई गलती नहीं है, कहीं गलती नहीं है। इंस्पेक्टर साहब, मोला माफी दे दे। बंद कर अपन नाटक ला। अब चलो ससुराल, वहीं तुम्हरे मन के खातिरदारी करूं। चल, चलो साले, बहुत सट्टा खिलाबे। साले, साले नहीं तो। नहीं साहब, नहीं साहब। साले, नहीं, नहीं साहब। सट्टा खिलाबे, सट्टा खिलाबे। नहीं साहब। साले नहीं तो, सट्टा खिलाथस। तुम्हर मन के तो दाना पानी बंद कर दूंगा साले। नहीं साहब, नहीं साहब, मोला मत मारो, मोला मत मारो, मोला मत मारो। भैया, भैया, का होगे? कुछ नहीं। इंस्पेक्टर साहब, ये लोग सही कह रहे हैं। इनके बाबूजी सच में बीमार हैं और बहुत गंभीर हालत में हैं। डॉक्टर साहब, आप बने असन चेक करे हो कि नहीं? डॉक्टर मैं हूँ कि आप? देखे, मैं कहे रहेंव ना, मोर बाबू ह बीमार हे कहिके, पर तैं नहीं मानेस। किशन, मामा ला फोन लगा अउ उतरवा दे एकर वर्दी ला। हाँ? ये कहाँ गायब होगे? लगथे भैया, मामा के डर के मारे ना, एकर फट गे। मामा ला फोन लगा। जिन नंबर ला आप लगाए हवव। भैया, ये मामा के फोन नी लगत हे। ये मामा भी ना काम के वक्त में फोन ला बंद कर देथे। ये इंस्पेक्टर हा पूरा गांव में हमर थू-थू करवा दिस। जब तक एकर वर्दी ला नहीं उतरवा देहूं ना, चैन से नहीं बैठूं। मीना, ये राधे कहाँ हे? कोन जनी कहाँ गे हे त? ये टूरा के पैर घलो घर में नहीं टिकय। कहाँ जाथे, कहाँ रहिथे, का करथे, कोन जाने? अइसे का देखत हस पूजा? तोला देखत हों राधे, आखिरी बार तोला बने असन देख लंव, फिर अपन जान दे दूं। पूजा, ये का बकवास करत हस? पगली हो गेस का? हाँ, तोर मया म पगली हो गे हों राधे। मोर बाबू मोर बिहाव कहीं अउ करात हे। का? हाँ राधे, मैं अपन जान दे दूं, पर तोर सिवाय कोई और ले बिहाव नहीं करों। चुप हो जा पूजा, चुप हो जा। तोला अपन जान दे के कोई जरूरत नहीं है। तोर बिहाव होही तो सिर्फ मोर से। चाहे जो भी हो, आज मैं अपन भाई मन ले बात करके रहूं। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। दिन गिन गिन के आँखी पथरा गे, दिन गिन गिन के आँखी पथरा गे, कइसे काटों दिन रात। सुरता के डोरी लामे अइसे, जइसे धरती अगाज रे। धरती गगन जइसे सागर म मिलथे, वइसे मिलबो हम साथ रे। महक उड़े गली गली मा वो, मैं ढूंढों कली कली मा वो, मोर सपना उड़ा के तैं ले गे, मोर निंदिया चुरा के तैं ले गे। सात रंग के प्रेम हे हमर संग संग हम रंग जाबो। सात रंग के प्रेम हे हमर संग संग हम रंग जाबो। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। मन भौंरा मोर अइसे उड़ गे, मन मा जइसे पाखी लागे। तोर मया मा मैं अइसे रहिगे, जइसे मैं हों चितुर चिरई रे। अरे मया के तैं पतंगा, डोरी मैं बन जाहूं। अरे मया के तैं पतंगा, डोरी मैं बन जाहूं। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। दिल के कोरा कागज म मैं लिख दे हंव तोर नाम रे। दिन गिन गिन के आँखी पथरा गे, दिन गिन गिन के आँखी पथरा गे, कइसे काटंव दिन रात। सुरता के डोरी लामे अइसे, जइसे धरती अगास रे। धरती गगन जइसे सागर म मिलथे, वइसे मिलबो हम साथ रे। ला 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 दिमाग खराब होगे तोर, पागल होगे हस तैं। घर म बाप ह बीमार पड़े हे अउ तोला बिहाव के पड़े हे। मैं मजबूर हूँ भैया, पूजा के बाबूजी ओकर बिहाव कहीं और करात हे। त करन दे, हमन ला का मतलब हे? आप मन ला कोई मतलब नहीं हो भैया, लेकिन मोला तो हे। मैं पूजा ले बहुत प्यार करथों, अगर ओकर साथ मोर बिहाव नहीं होही, त मैं अपन जान दे दूँ। राधे, रुक जा राधे, रुक जा भाई। साले, एक तो अइसने परेशान हूँ, ऊपर ले ये नवा परेशानी। कान खोल के सुन ले घनश्याम, अगर 2-3 दिन में तैं रजिस्ट्री नहीं कराएस ना, त मैं तोला बर्बाद कर दूँ, बर्बाद कर दूँ। अगर ओकर साथ मोर बिहाव नहीं होही, त मैं अपन जान दे दूँ। दोबारा वो लड़की के नाम मोर आगू मत लेबे। नहीं तो मोर मरे मुंह देख ले। ये राधे, राधे, मोला माफ कर दे मोर भाई। ये गुस्सा म मोर हाथ उठ गे रे। तैं पूजा ले बिहाव करना चाहत हस ना? ठीक हे, तैं जहां कहिबे मोर भाई, तोर बिहाव उहिंचे होही। मैं अभिच्चे जाके वो पूजा के बाप ले बात करके आत हंव। अब तो तैं खुश हस ना पगला, हैं? राधे, जा मोर भाई, बाबूजी ले आशीर्वाद ले ले। जी भैया। भैया, ये सब का करत हो आप? बाबूजी सुनही त? त मर जाही ना, इही कहना चाहत हस ना? त मर जान दे। वइसे भी बाबूजी ह घर म जिंदा लाश के तरह हे। तैं मोला अइसे का देखत हस? अरे बेवकूफ, बाबूजी ह मरही तभे तो हमर मन के भाग खुलही। अरे तभी तो हमन ला जमीन जायदाद, पइसा कौड़ी, धन दौलत सभी कुछ मिलही। कब तक अइसे सड़त रहिबो हमन? मान गेंव आप ला, एक तीर से दू शिकार कर देव। राधे के बिहाव के खबर सुन के बाबूजी सदमा म मर जाही। भैया, आप ना बहुत बड़े गुरु घंटाल हो आए। अबे चुप, ये दीवार मन के भी कान होथे। अब चल, पूजा के बाबूजी ले बात करबो। हाँ, चलो। मैं तो भैया मन ला देवता समझत रहेंव, फेर ये मन तो। बाबूजी, मैं जानत हों, मोर बात सुन के आप मन ला बहुत तकलीफ होही, पर मैं मजबूर हों। हो सके तो मोला माफ कर दू। पूजा मोर बिहाव होथे बाबूजी, काश आप मन मोर बिहाव ला देख पाते बाबूजी। आपके आशीर्वाद चाहिए बाबूजी, आपके आशीर्वाद चाहिए। मदन, इहां तो पानी सिर के ऊपर चले गे हे। इहां मातम के तैयारी नहीं, जश्न के तैयारी चलत हे, जश्न के। मदन, अब हमन ला कुछ ना कुछ करे बर पड़ही। बाबूजी, ब्याह के सब्बो तैयारी हो गे बाबूजी, बस भांवर होने वाला हे। हमर राधे हे ना बाबूजी, वो दूल्हा के कपड़ा म बहुत सुंदर दिखत हे। घर म सब्बो झन बहुत खुश हे बाबूजी। बाबूजी, आप भी बहुत खुश हो ना बाबूजी? का होगे बाबूजी? बाबूजी, आप कुछू कहना चाहत हो का बाबूजी? हाँ? बोलो ना बाबूजी, का बोलना हे बोलो। बोलो। बोलो, बोलो। आप आराम करो बाबूजी, कोई बात के टेंशन नहीं लूहू। हमन हन ना, सब संभाल लेबो। आप आराम करो, ठीक हे? मैं जावत हूँ बाबूजी। भैया। किशन, बाबूजी ला भांवर के बात बता दे हस कि नहीं? हाँ, बता दे हूँ भैया। का बोलिस बाबूजी? हाँ। बाबूजी कहाँ कुछू बोलथे भैया, लेकिन हाँ, ऐसे लगत रहिसे कि बाबूजी कुछू कहना चाहत रहिसे। वैसे बाबूजी ठीक तो हे ना? ठीक तो हे, लेकिन बाबूजी कैसे कैसे करत रहिसे भैया? कैसे कैसे करत रहिस? तब तो ठीक हे। चल, भांवर के टाइम होगे, चल। वैसे ये राजू नहीं दिखत हे? कहत कबीरा सुन भई साधो, एक दिन ऐसे आही गा, रामू के बेटा रावण होही, पैसा सबला खाही गा। रामू के बेटा रावण होही, पैसा सबला खाही गा। पैसा, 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 बेटा बाप ले मांगे पैसा। पैसा, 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 बेटा बाप ले मांगे पैसा। बीवी मांगे पैसा, अउ बहिनी मांगे पैसा। रिश्ता नाता मांगे पैसा, सुख दुख मांगे पैसा। मंदिर अउ मस्जिद म मांगे पूजा करे बर पैसा। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। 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 बाबुल के घर छोड़ भुइयां चले, सैया लेहे बर आए आज रे, सैया लेहे बर आए आज रे। ऐसे कलयुग आए हे रे, पैसा हे भगवान रे, लइका जाहे बाट रे, बबा मरही तब खाबो रे। पैसा सत अउ पैसा सुख, पैसा के एक धरम हे रे। पैसा के न जात पात, पैसा लिखे करम हे रे। पैसा सत अउ पैसा सुख, पैसा के एक धरम हे रे। पैसा के न जात पात, पैसा लिखे करम हे रे। रिश्ता नाता मांगे पैसा, सुख दुख मांगे पैसा, मंदिर अउ मस्जिद म मांगे पूजा करे बर पैसा। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपया। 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 ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। अब अपन बड़े मन के आशीर्वाद लेवव। रुक जाओ। ये बिहाव नहीं हो सके। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। ये आप का कहत हो समधी जी? जब तक बाप अपन बेटा बहू ला आशीर्वाद नहीं देही, तो बिहाव कैसे होही? दादाजी। बाबूजी। बाबूजी। खुश रहो बेटा। दू झन हा पूतो पहलो। अरे तोर बिहाव देखे बर मोर आँखी कब से तरसत रहिस हे। ये देख ना, अभी तक ये बुढ़वा शरीर में जान बाकी हे। जब ले मैं तुमन ला अलग करेंव, मैं पछतावा के आगी में जलत रहेंव। एकर पहिली कि मैं तुमन ला एक कर पातेंव, मोर बीमारी मोला जीन डरिस रे। लेकिन अब तो यमराज भी आ जाए ना, तो मोला नहीं लेग सके। हाँ। काबर? कि मोला अपन पोता पोती के बिहाव भी तो देखना है। बाबूजी, सिर्फ पोता पोती के काबर? अभी आप मन ला तो पोता पोती के पोता पोती के भी बिहाव करना है। अभी आप ला तो बहुत सारा काम करना है बाबूजी। कैसे? अउ एक ठन छोटा सा काम आप मन ला हमरो बर करना है। जमीन के कागजात में साइन करना है तोला। मदन, हाँ। धर ले डोकरा ला। ए, अगर कोनो अपन जगह से हिले की कोशिश करिस, तो कनपटी ला फोड़ दूं डोकरा के। साले। अबे, देखत का हो तुमन? उठा लो घनश्याम ला भी। राजू! राजू! हाँ? रुक जाओ, नहीं तो डोकरा के मुड़ी ला उड़ा दूं। बहुत अच्छा मदन, बहुत अच्छा। अब ये साले मन के काम मैं तमाम करहूं। ए बुढ़ऊ, हाँ? चल साइन कर रजिस्ट्री के पेपर में। ये ले। हे, एती ओती का देखत हस? अब तुमन ला मोर से कोनो नहीं बचा सके। चल साइन कर। अबे अभी ओकर एक लइका अउ बांचे हे, ओमन ला त मैं बचा दूं। फेर तुमन ला मोर से कोन बचाही? बाबा जी के टुल्लू। रिचार्ज करा बे। रुक, तोला रिचार्ज करा। रिचार्ज करा बे। तमाम झगड़ा के जड़ तैं हस डोकरा। आज मैं तोला जिंदा नहीं छोड़ूं। बाबूजी! राजू! राजू! कपूर! बेटा, क्या हो गया? राधे! हाँ। चलो, चलो कपूर, जल्दी, जल्दी चलो, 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 चलो। राजू। बाबूजी। राजू। बाबूजी। राजू बेटा। बाबूजी। राजू। आप ठीक तो हो ना? हाँ बेटा, मैं बिल्कुल ठीक हूँ। राजू। राजू बेटा। राजू। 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 मोर बेटा कैसे हे? घबराने की जरूरत नहीं है, आपका बेटा खतरे से बाहर है। हे भगवान, तोर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। देख राजू, भैया मन तोरे इंतजार करत हे। राजू। कैसे हस राजू? अच्छा हूँ बड़े भैया, आप मन कैसे हो? अरे हमर छोड़ मोर भाई, ते बता, आ मोर गले लग जा। मोला का होही भैया, मोर संग आप मन के मया अउ बाबूजी के आशीर्वाद हे। बेटा राजू। बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। हे भगवान, कोन जनम म मैं का पुण्य करे रहे हूँ कि तोर जैसे बेटा मिलिस हे। अउ ये नालायक मन मोर खून होके मोर मरे के भगवान से प्रार्थना करत रहिन। अउ तैं पराया होके भी मोर परान बचाए बर अपन जीव ला संकट में डार दे रे। बाबूजी, ये तो मोर फर्ज रहिस हे। फर्ज? फर्ज तो मोरो बनथे बेटा, तोर बर। ले, ले। ये का हे बाबूजी? आज ले मोर जमीन जायदाद, धन संपत्ति, खेत खार, सबके मालिक तैं हस। बाबूजी, एकर मैं का करहूं? मोर बर तो मोर धन दौलत सब कुछ आप हव। आप बने हो गेव, मोर बर बस इही बहुत हे। मोला तो बस आपके आशीर्वाद चाही बाबूजी। मोर आशीर्वाद तो हमेशा तोर साथ हे बेटा। बाबूजी, एकर असली हकदार भैया मन हे। एला भैया मन ला दे दव। अउ मोर एक बात ला मान लव, भैया मन ला माफ कर दव बाबूजी, माफ कर दव ना। हाँ, वाह बेटा। हाँ। बाबूजी। राजू, तोर जैसे बेटा सब ला मिले। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। हाँ बाबूजी, हमन ला माफ कर दो बाबूजी, माफ कर दो बाबूजी, माफ कर दो। पैसा के लालच में हमन अंधरा हो गे रहेन, भुला गे रहेन कि बेटा बर माँ बाप सबले बड़े दौलत होथे, सबले बड़े दौलत होथे बाबूजी। हमर दौलत आप हो बाबूजी, हमला कोई दौलत नहीं चाहिए बाबूजी, कोई दौलत नहीं चाहिए, सिवाय आपके आशीर्वाद के हमला कोई दौलत नहीं चाहिए बाबूजी। हमन ला माफ कर दो बाबूजी। घनश्याम। बाबूजी। बाबूजी, बाबूजी, अब महू ला माफ कर दो, अउ मोर ना बिहाव करा दो। बिहाव? हाँ। लेकिन लड़का कहाँ है? हे ना, हे दे। हे भगवान, मोर करम फूट गे। देखत हव बाबूजी, मोर रहत ले एहा दूसर सौतन लाय। भौजी, आप मन गलत समझत हव। मैं किशन भैया के बात नहीं करत हंव। किशन भैया? तैं काकर बात करत हस? किशन भैया, तैं थोड़किन हट तो। मैं तो राजू के बात करत रहेंव। साले राजू, बसंती के साथ बैटिंग तैं करत रहेस, हाँ। अउ बोल्ड मैं होत रहेंव। हाँ, अब बाबूजी, मैं एकर संग बिहाव नहीं करंव। काबर नहीं करबे? अतेक सुंदर लड़की तोला कहाँ मिलही? तोला बसंती संग बिहाव करे ले परही। लेकिन बाबूजी। लेकिन वेकिन कुछ नहीं। मैं बोल देंव, मतलब बोल देंव। ठीक है बाबूजी। का बसंती, लगा देस ना मोला चूना। पान मा कत्था लगा के, हाँ, दिल मा घंटे बजा के। पान मा कत्था लगा के, हाय, दिल मा घंटे बजा के, मोला लगायो चूना। बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला। मा एटीएम दे या मोला तैं छोड़ दे, तोर दिल के बैंक मा अकाउंट खोल दे। फ्री मा एटीएम दे या मोला तैं छोड़ दे, रोजे एटीएम चले तनखा के जगह मा। दूध वाली दूध देबे आहूँ आधी रात मा, रोजे एटीएम चले तनखा के जगह मा। दूध वाली दूध देबे आहूँ आधी रात मा, मोला लगाए चू चू चूना। बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला, बाबा जी के टुल्लू बनाए मोला। राधा किशन सुंदरानी के जय जोहार। आप मन ला निवेदन करत हौं, वीडियो वर्ल्ड रायपुर के चैनल ला सब्सक्राइब करव अउ हमर उत्साहवर्धन करो। जय जोहार। आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। आ जाना रे। सिरतोन कहत हौं। सच्ची? नोहय वो मसखरी। अच्छा। हाँ, सिरतोन कहत हौं, नोहय वो मसखरी, चल वो टूरी चल। चल मया करी, हो चल मया करी, हाँ, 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 हाँ। छोड़बे झन संग साथ ला, संगी रे मोर हाथ ला। तोर से मोला पिरिया हे, पिरिया हे, पिरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोरे गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवस नहीं। मया बिना ए जवानी हे बिरथा, काबर मया के मजा तैं लेवस नहीं। चुमन दे, चुमन दे, चुमन दे। तोरे गाल खिया जाही का वो, एक चुम्मा मांगे मा देवस नहीं। अरे हितवा बर मितवा अउ बैरी बर टड़का, सिधवा बर सिधवा अउ नइते डोमी करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं।